अस्सलाम वालेकुम दोस्तों मैं एहसान अली पंवर आहियां। तव्हां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो चैनल टाइम इज़ किंग। दोस्तों जीअं त तव्हांखे ख़बर हूंदी शायदि त यूट्यूब ते वीडियो अपलोड करण खां पोइ उहो यूट्यूब उन जा पैसा ॾींदो आहे। ठीकु आहे, जीअं मां पाण कमु कयां थो यूट्यूब ते, पर इन में वॾो प्रोसीजर हूंदो आहे। उन खां पोइ यूट्यूब पैसा ॾींदो आहे। उहो प्रोसीजर इहो आहे, 1000 सब्सक्राइबर हुजनि, 4000 वॉच टाइम पंहिंजो हुजे, इन ते 4000 घंटा हुजनि पंहिंजे चैनल ते। ठीकु आहे, त इहो वॾो प्रोसीजर आहे। मूंखे 7 महीनो आहे मां कमु कयां थो, पर अञा ताईं मुंहिंजा सब्सक्राइबर कंप्लीट न थिया आहिनि ऐं मुंहिंजा वॉच आवर्स जेके आहिनि उहे कंप्लीट न थिया आहिनि। त तव्हांखे छा करिणो आहे, स्नैक वीडियो ते अचिणो आहे। ठीकु आहे, स्नैक वीडियो बि तव्हांखे जेको आहे सो यूट्यूब वांगुरु जीअं यूट्यूब पैसा ॾिए थो वीडियो अपलोड करण ते, ईअं ई तव्हांखे स्नैक वीडियो बि पैसा ॾिए थो वीडियो अपलोड करण ते। पर जेको यूट्यूब आहे उनजो प्रोसीजर वॾो आहे, त उन जे लाइ सब्सक्राइबर खपनि, उन जे लाइ पंहिंजो वॉच आवर्स खपे। ठीकु आहे, पर स्नैक वीडियो ते अहिड़ो कुझु बि न आहे। त इहो कीअं आहे, छा तरीक़ो आहे, तव्हां ॾिसो हिन वीडियो खे आख़िर ताईं। तव्हांखे मां सम्झायां थो, त इन जे लाइ हलूं था पंहिंजे स्नैक वीडियो में। ठीकु आहे, ॾिसंदा रहो आख़िर ताईं। हीअ असां स्नैक वीडियो ओपन कयो, हीअ असां हिते स्नैक वीडियो ओपन कयो, हिते असां स्नैक वीडियो खे ओपन कयो जीअं मां कया तव्हां ईअं हिन खे ओपन कंदो। ठीकु आहे, उन खां पोइ हीअ जेको प्रोफाइल जो ऑप्शन आहे तव्हांखे इन ते अचिणो आहे। ठीकु आहे, मां हिते प्रोफाइल ते आयो आहियां। हाणे तव्हां ॾिसो, हीअ जेके आहिनि मुंहिंजा वीडियो आहिनि, 9 वीडियो मां पोस्ट कया आहिनि पंहिंजे हिन स्नैक वीडियो ते। ठीकु आहे, त हाणे छा आहे, हे जेको लिखियो अचे थो, तव्हां ॾिसो, हे जेको आहे क्रिएटर रिवार्ड्स। ठीकु आहे, तव्हांखे हिन ते क्लिक करिणो आहे। हाणे जीअं तव्हां हिन ते क्लिक कयो, हिते ॾिसो, हीअ तव्हांखे ॾसे थो त क्रिएटर रिवार्ड्स जेको आहे 0 आहे। रिवार्ड्स फॉर द डेज़ क्रिएशन विल बी पेड आफ्टर 7 डेज़। मतिलबु जेके तव्हां वीडियो अपलोड कया आहिनि हिन ते, उन्हनि जो जेको रिवार्ड आहे, जेको तव्हांखे रिवार्ड मिलंदो, उन ते व्यूज़ ते मिलंदा आहिनि। जेतिरा दोस्त उनखे व्यूज़ कनि, ॾिसनि था माना, ऐं पंहिंजो फॉलो करनि था तव्हांजे हिन खे वीडियो ते, ऐं उन खां पोइ वरी जेको आहे लाइक कनि था, त उन खां पोइ जेको इहो रिवार्ड्स ठहंदो तव्हांजो हिते जमा थींदो। हाली त 0 आहे, मां बि कलाकूं हे जेके वीडियो अपलोड कया आहिनि। त अहिड़ी तरह सां हफ़्ते खां पोइ हिते जेके बि माना कैलकुलेट करे जेके बि अर्निंग थींदी असांजी, उहा हिते असांखे पंहिंजी बैलेंस में शो थींदी। ठीकु आहे न, त अहिड़ी तरह सां तव्हांखे जेको आहे सो वीडियो अपलोड करिणो आहे स्नैक वीडियो ते। हाणे वीडियो तव्हां पुछंदव त अपलोड कीअं कजे। ठीकु आहे न, त उन जे लाइ हे जेको लिखियलु आहे हेठों साइड में क्रिएट नाउ। ठीकु आहे, इन ते असां क्लिक कयोसीं। जीअं ई क्रिएट नाउ ते क्लिक कयो आहे, ठीकु आहे, त तव्हां हिते वीडियो शूट बि करे सघो था। ऐं उन खां अलावा तव्हांखे जेको एल्बम लिखियलु आहे साइड में, हे ॾिसो, हीअ एल्बम जेको लिखियलु आहे इन ते क्लिक कयो त तव्हांजी गैलरी ओपन थी वेंदी। ठीकु आहे, हिन मां तव्हां वीडियो को बि रखे सघो था उते पंहिंजे स्नैक वीडियो ते। त इहो आहे त माना वीडियो तव्हांखे पंहिंजो ठाहिणो आहे। ठीकु आहे, फिल्म जो को टुकड़ो हुजे या अहिड़ी का ॿी जेको आहे सो यूट्यूब ते लाहे करे क्लिप हिन ते न रखिजो, पोइ उन सां वरी तव्हांखे रिवार्ड न ॾींदा। बाक़ी तव्हांखे पंहिंजो जेको आहे सो वीडियो अपलोड करिणो पवंदो। ठीकु आहे न, त हाणे इहो तव्हांखे ॾसियोसीं। ठीकु आहे, पर इन में छा थींदो, जो माना तव्हांखे पहिरियां हे जेको क्रिएटर ऑप्शन आहे न, हे 0 जिते अचे अर्निंग, इहो बि तव्हांखे शो न थींदो। पहिरियां तव्हांखे हितां अपलोड करिणो पवंदो वीडियो, छो जो तव्हांखे पहिरियां स्नैक वीडियो चए थो 5 वीडियो, स्नैक वीडियो चए थो पंहिंजो 5 वीडियो पहिरियां अपलोड कयो। ठीकु आहे, 5 वीडियो अपलोड करण खां पोइ तव्हांखे ऑप्शन जेके आहिनि इहे शो थींदा। त उन जे लाइ जेको प्लस वारो ऑप्शन आहे तव्हांखे हिन ते क्लिक करिणो पवंदो, नई मां हिते अची वेंदो। तव्हां हितां तव्हांखे 5 वीडियो अपलोड करिणा पवंदा, पोइ जेको ऑप्शन ईंदो अचे थो, ऐं तव्हांखे ॾसियूं, हे जेको ऑप्शन अचे थो येलो कलर में क्रिएट नाउ, इहो पोइ ईंदो तव्हां वटि। ठीकु आहे न, बैलेंस 0 रिवार्ड्स वारो बि ऑप्शन तव्हां वटि पोइ ईंदो। पहिरियां 5 वीडियो अपलोड करिणा पवंदा तव्हांखे, उहे तव्हां
आस्ते आस्ते करे सघो था। 2 ॾींहंनि जे अंदरि माना तव्हां कयो त सुठी आहे, न त 3 ॾींहं तव्हांखे ॾींदा त माना 3 ॾींहंनि जे अंदरि 5 वीडियो खे अपलोड कयो। उन खां पोइ वरी 5 वीडियो जो तव्हांखे जेको रिवार्ड आहे उहो 7 ॾींहंनि खां पोइ मिलंदो। हिते जेको लिखियलु आहे तव्हां ॾिसो था पाण, 7 ॾींहंनि खां पोइ तव्हांखे हुनजो रिवार्ड मिलंदो। त अहिड़ी तरह सां तव्हां जेकॾहिं यूट्यूब ते कमु नथा करे सघो त तव्हां स्नैक वीडियो था कमायो। नंढड़ा नंढड़ा वीडियो रखणा आहिनि, 60 सेकंड जो हुजे वीडियो या वरी 15 सेकंड जो, उन ते तव्हांखे पैसा मिलंदा। ठीकु आहे। त यूट्यूब त वॾो प्लेटफॉर्म आहे, हे त वरी स्नैक वीडियो नंढी शइ आहे, हिन में एतिरा पैसा त कोन हूंदा। पर माना तव्हां थोरो जंहिंखे बि एटीट्यूड हुजे थोरो, उहो माना पंहिंजो स्नैक वीडियो ते अचे ऐं थोरा घणा वीडियो ठाहे ऐं उनजी अर्निंग करे। ठीकु आहे। उमेदु आहे त तव्हांखे हीउ वीडियो पसंदि आयो हूंदो। जेकॾहिं वीडियो पसंदि आयो हुजे त असांजे चैनल खे महिरबानी करे सब्सक्राइब कंदा। तव्हांजी वॾी महिरबानी। अल्लाह हाफ़िज़।